हाय एवरीवन वेलकम टू भॉइसर ओडिया मीडियम। आज मैथ पेडागोजी केते गुड़िए एमसीक्यू क्वेश्चन करवा। तो फर्स्ट क्वेश्चन रही प्राक प्राथमिक शिशु मानू गणित शिक्षादान निम्नोक्त क्या गुरुत्व दि जाए। एम्फासाइज इज गिवेन ऑन व्हिच ऑफ द फॉलोइंग फॉर टीचिंग मैथमेटिक्स टू द प्री प्राइमरी पीपुल्स। ज्यामितिक चित्र अंकन और माप, उच्चता और दैर्घ्य निर्णय एवं माप, जोग और विजोग क्रिया, संख्या गणना। Drawing and measuring geometrical figures, measuring and determining height and length, addition and subtraction, counting number। प्राक प्राथमिक शिशु मानू गणित शिक्षादान निम्नोक्त क्या गुरुत्व दि जाए। संख्या गणना उपरे, काउंटिंग नंबर। नेक्स्ट, परिवेश रे वस्तुर अवस्थिति दृष्टिकोण क्यों जोड़ी अन्य तीनोटी ठारू भिन्न। बड़ छोट, बाम डाहाण, आग पछ, उपर तल। बड़ छोट। नेक्स्ट, निम्नोक्त गणित शिक्षादान पद्धति संपर्कित क्यों उक्ति भूल। व्हिच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट अबाउट मेथड्स ऑफ टीचिंग मैथमेटिक्स इज रॉन्ग। एनालिसिस फ्रॉम अननोन टू नो, इंडक्टिव्स specific to general, deductive theory to solution, none of these। विश्लेषण अज्ञात ज्ञात, आरोह निर्दिष्ट साधारण, अवरोह सिद्धांत समाधान क्योंटी नुहे। एमानक मध्यरु क्योंटी गणित शिक्षादान पद्धति सहित संपर्कित नुहे। ऑप्शन डी, नन ऑफ दिस, क्योंटी नुहे। नेक्स्ट, ज्यामिति रे युक्तिमूलक समस्या समाधान निमंते निम्नोक्त क्यों पद्धति व्यवहार कराई। विश्लेषण, संश्लेषण, प्रथमे विश्लेषण और परे संश्लेषण, अवरोह। व्हिच ऑफ द फॉलोइंग मेथड्स इज एडॉप्टेड टू सॉल्व लॉजिकल प्रॉब्लम इन जियोमेट्री। एनालिसिस, सिंथेसिस, फर्स्ट एनालिसिस देन सिंथेसिस, डिडक्टिव। फास्ट एनालिसिस देन सिंथेसिस, प्रथमे विश्लेषण और परे संश्लेषण। नेक्स्ट, गणित रे न्यूनतम शिक्षण स्तर दृष्टि प्राथमिक विद्यालय शिक्षार्थी माने प्रायतः क्यों दक्षता हासिल करि पारि न थांती। व्हिच स्किल इज नॉट यूजुअली अचीव्ड बाय द पीपल ऑफ प्राइमरी स्कूल सो फार एज द मिनिमम लेवल ऑफ लर्निंग इज कंसंट्रेट। Identification and counting number, use of mathematical symbols, arrangement in descending order, exercise and formula division। संख्या परिचित और गणना, गाणितिक संकेतर व्यवहार, बड़रू सान क्रम सज्जीकरण, अनुशीलन और सूत्र निरूपण। गणितर न्यूनतम शिक्षण स्तर दृष्टि प्राथमिक विद्यालय शिक्षार्थी माने एमानक मध्यरु क्यों दक्षता हासिल करि पारि न थांती। अनुशीलन और सूत्र निरूपण, एक्सरसाइज एंड फॉर्मूला डेरिवेशन। नेक्स्ट, गणित शिक्षादान शिक्षार्थी मानकर व्यवस्थान मूल्यांकन कहीं करा जाए। व्हाई इज प्लेसमेंट इवैल्यूएशन ऑफ द पीपल डन इन टीचिंग मैथमेटिक्स। गणित रे कहीं शिशु मानकर व्यवस्थान मूल्यांकन करा जाए। वर्गीकरण करिबा पई, शिक्षणगत दुर्बलता चिन्हट करिबा पई, बुद्धि परिमाप करिबा पई, श्रेणी प्रमोशन रे उत्तीर्ण हेबा पई, श्रेणी प्रमोशन उत्तीर्ण पई। फॉर क्लासिफिकेशन ऑफ पीपल्स, फॉर आइडेंटिफिकेशन ऑफ लर्निंग डेफिशिएंसी, फॉर मेजरिंग इंटेलिजेंस ऑफ द पीपल, फॉर क्लास प्रमोशन। कहीं व्यवस्थान मूल्यांकन करा जाए गणित शिक्षादान रे शिक्षार्थी मानकर, कारण ताहा द्वारा वर्गीकरण करिबा पई, क्लासिफिकेशन ऑफ पीपल्स। नेक्स्ट, जड़े छात्र 100 रे 1 मिसाई 110 लिखिला। छात्रर एभली त्रुटि संशोधन करिबा पई शिक्षक निम्नोक्त पद्धति मध्यरु कोन करिवे। गणना संख्या सहित परिचित कराइबे, गणना संख्या अभ्यास कराइबे, गणना संख्यार स्थानीय मान बुझाइबे, जोग क्रिया अभ्यास कराइबे। शिक्षक शिक्षार्थी को गणना संख्यार स्थानीय मान बुझाइबे, संख्यार स्थानीय मान बुझाइबे। नेक्स्ट, गोटे वस्तु को समान 3 भाग कर 2 भाग निगला। यही
ତଥ୍ୟକୁ ଜଣେ ଶିକ୍ଷାର୍ଥୀ ବୋଲି କହିଲା, ଏହା ଶିକ୍ଷାର୍ଥୀର କେଉଁ ଦକ୍ଷତାକୁ ସୂଚାଉଛି? By dividing an object into 3 equal parts, 2 parts were taken. A people wrote it as what skill of the people does it signify? ଭଗ୍ନାଂଶରେ ଲବ ଓ ହର ଠିକ୍ ଭାବରେ ଲେଖିପାରୁଛି। ଭଗ୍ନାଂଶକୁ ସାଙ୍କେତିକ ଭାଷାରେ ଲେଖିପାରୁଛି। ସାଙ୍କେତିକ ଭାଷାକୁ ଗାଣିତିକ ଭାଷାରେ ଲେଖିପାରୁଛି। ଗାଣିତିକ ଭାଷାକୁ ସାଙ୍କେତିକ ଭାଷାରେ ଲେଖିପାରୁଛି। ଦୁଇ ବିଭକ୍ତକ 3 ବୋଲି କହିଲା ଶିକ୍ଷାର୍ଥୀ, ତ ଗାଣିତିକ ଭାଷାକୁ ସେ ସାଙ୍କେତିକ ଭାଷାରେ ଲେଖିପାରୁଛି। ଅପସନ୍ ଡି। ଗୋଟିଏ ବସ୍ତୁକୁ ସମାନ 3 ଭାଗ କରି 2 ଭାଗ ନିଆଗଲା। ଏହି ତଥ୍ୟକୁ ଜଣେ ଶିକ୍ଷାର୍ଥୀ କେତେ ବୋଲି କହିଲା? 2 ବିଭକ୍ତକ 3। ଏହା ଶିକ୍ଷାର୍ଥୀର କେଉଁ ଦକ୍ଷତାକୁ ସୂଚାଉଛି? ସେ ଗାଣିତିକ ଭାଷାକୁ ସାଙ୍କେତିକ ଭାଷାରେ ଲେଖିପାରୁଛି। ନେକ୍ସଟ, ଗଣିତ ଶିକ୍ଷାଦାନରେ ପ୍ରକଳ୍ପ ପଦ୍ଧତିର କେଉଁ କ୍ରମଟି ଠିକ୍? ପ୍ରଥମେ କ'ଣ କରାଯାଏ? Which order is correct in teaching mathematics by project method? ପ୍ରକଳ୍ପ ଯୋଜନା, ପ୍ରକଳ୍ପ ଚିହ୍ନଟ, ପ୍ରକଳ୍ପ ସମ୍ପାଦନ, ପ୍ରକଳ୍ପ ମୂଲ୍ୟାୟନ। ପ୍ରକଳ୍ପ ଚିହ୍ନଟ, ପ୍ରକଳ୍ପ ସମ୍ପାଦନ, ପ୍ରକଳ୍ପ ଯୋଜନା, ପ୍ରକଳ୍ପ ମୂଲ୍ୟାୟନ। ପ୍ରକଳ୍ପ ଚିହ୍ନଟ, ପ୍ରକଳ୍ପ ଯୋଜନା, ପ୍ରକଳ୍ପ ସମ୍ପାଦନ, ପ୍ରକଳ୍ପ ମୂଲ୍ୟାୟନ। ପ୍ରକଳ୍ପ ଯୋଜନା, ପ୍ରକଳ୍ପ ଚିହ୍ନଟ, ପ୍ରକଳ୍ପ ମୂଲ୍ୟାୟନ ଓ ପ୍ରକଳ୍ପ ସମ୍ପାଦନ। ପ୍ରଥମେ କ'ଣ କରାଯାଏ? ପ୍ରକଳ୍ପକୁ ଚିହ୍ନଟ କରାଯାଏ, ତାପରେ ଯୋଜନା, ତାପରେ ସମ୍ପାଦନ ଓ ଶେଷରେ ମୂଲ୍ୟାଙ୍କନ କରାଯାଇଥାଏ। ଆଇଡେଣ୍ଟିଫିକେସନ୍, ପ୍ଲାନିଂ, ଏକ୍ସରସନ୍ ଏଣ୍ଡ ଇଭାଲୁଏସନ୍, ଶେଷରେ ଇଭାଲୁଏସନ୍ କରାଯାଇଥାଏ। ନେକ୍ସଟ, ଜଣେ ଶିକ୍ଷାର୍ଥୀ ଲେଖିଲା, ଏହା ଶିକ୍ଷାର୍ଥୀର କେଉଁ ପ୍ରକାର ତ୍ରୁଟିକୁ ସୂଚାଉଛି? ଜଣେ ଶିକ୍ଷାର୍ଥୀ 1 ବିଭକ୍ତକ 2 ଯୋଗ 1 ବିଭକ୍ତକ 3 ଲେଖିଲା ସମାନ 1 ବିଭକ୍ତକ 5 ଲେଖିଲା। ଏଠି ଏଇଟା ଦେବା କଥା 1 ବିଭକ୍ତକ 2 ଯୋଗ 1 ବିଭକ୍ତକ 3 ଯୋଗ 1 ବିଭକ୍ତକ 5 ଲେଖିଲା। ଏହା ଶିକ୍ଷାର୍ଥୀର କେଉଁ ପ୍ରକାର ତ୍ରୁଟିକୁ ସୂଚାଉଛି? ଭଗ୍ନାଂଶର ଲବ ଓ ହର ସମ୍ପର୍କରେ ଧାରଣା ନାହିଁ। ସମହର ବିଶିଷ୍ଟ ଭଗ୍ନାଂଶର ଯୋଗକ୍ରିୟା ବିଷୟରେ ଧାରଣା ନାହିଁ। ଲସାଗୁ ନିର୍ଣ୍ଣୟ କରିବାର ଧାରଣା ନାହିଁ। ସମଲବ ଓ ସମହର ବିଷୟରେ ଧାରଣା ନାହିଁ। ଲସାଗୁ ନିର୍ଣ୍ଣୟ କରିବାର ଧାରଣା ନାହିଁ। ଅପସନ୍ ସି। ନେକ୍ସଟ ଦେଖିବା, ଜ୍ଞାନାତ୍ମକ ବିକାଶର କେଉଁ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଶିଶୁ ବାସ୍ତବ ବସ୍ତୁମାନ ବ୍ୟବହାର କରି ଗାଣିତିକ ଜ୍ଞାନ ଆହରଣ କରେ? At what stage of cognitive development the child acquires mathematical knowledge using real objects? Sensory motor, pre-operational, concrete operational stage, formal operational stage। ସମ୍ବେଦୀକାରକ ପର୍ଯ୍ୟାୟ, ପ୍ରାକ୍ ସଂକାର୍ଯ୍ୟଧର୍ମୀ ପର୍ଯ୍ୟାୟ, ସ୍ଥୂଳ ସଂକାର୍ଯ୍ୟଧର୍ମୀ ପର୍ଯ୍ୟାୟ, ଯଥାୟଥ ସଂକାର୍ଯ୍ୟଧର୍ମୀ ପର୍ଯ୍ୟାୟ। ଜ୍ଞାନାତ୍ମକ ବିକାଶର କେଉଁ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଶିଶୁ ବାସ୍ତବ ବସ୍ତୁମାନ ବ୍ୟବହାର କରି ଗାଣିତିକ ଜ୍ଞାନ ଆହରଣ କରିଥାଏ? ସ୍ଥୂଳ ସଂକାର୍ଯ୍ୟଧର୍ମୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ, କଂକ୍ରିଟ୍ ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜରେ। ନେକ୍ସଟ, ଜଣେ ଛାତ୍ର ଦିଆଯାଇଥିବା ସଂଖ୍ୟାମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା ଗୁଡ଼ିକ ବାଛି ପାରୁଛନ୍ତି। ସେ ଗଣିତ ଶିକ୍ଷଣର କେଉଁ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହାସଲ କରିଛନ୍ତି? ଜ୍ଞାନ ଆହରଣ କରିଛନ୍ତି, ଗାଣିତିକ ତଥ୍ୟକୁ ବୁଝିପାରିବା, ଜ୍ଞାନକୁ ପ୍ରୟୋଗ କରିବା, ଏଥିମଧ୍ୟରୁ କୌଣସିଟି ନୁହେଁ। A student is able to sort out the prime numbers from a list of given numbers. What objectives of teaching has he acquired? Acquisition of knowledge, understanding the acquired knowledge, applying the acquired knowledge, none of these। ସେ ଜ୍ଞାନ ଆହରଣ କରିଛନ୍ତି, acquisition of knowledge। ନେକ୍ସଟ, ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାକୁ
अजुग्म संख्या को अजुग्म संख्यार गुणन कले गुणफल एक अजुग्म संख्या हुए। यही तथ्य शिक्षादान पाई तुम्हें क्यों शिक्षादान प्रणाली अवलंबन करिब? आरोह, अवरोह, विश्लेषण, संश्लेषण। आरोह इंडक्टिव। नेक्स्ट, समस्या समाधान पद्धति रे गणित शिक्षादान पाई निम्नलिखित सोपान गुड़िकर क्यों अनुक्रमटी ठीक? समस्या स्पष्टीकरण, समस्या चिह्नटीकरण, तथ्य संग्रह, परीक्षण। Which of the following order is correct for teaching mathematics by problem solving method? Definition the problem, identify the problem, collection of data, experimentation. प्रथमे कौन करा जाए? समस्या को चिह्नटीकरण, ऑप्शन सी। समस्या को चिह्नटीकरण, तब समस्या स्पष्टीकरण, तब परीक्षण और शेष तथ्य संग्रह, ऑप्शन सी। आइडेंटिफिकेशन द प्रॉब्लम, डिफाइन द प्रॉब्लम, एक्सपेरिमेंटेशन। नेक्स्ट, कलेक्शन ऑफ डाटा। नेक्स्ट, शून्यस्थान पूरण कर। डेक्स हरण डेक्स समान चेयर, यह कि प्रकार प्रश्न? वस्तुनिष्ठ, द्विविकल्पमूलक, बहुविकल्पमूलक, मुक्त उत्तरमूलक। फिल इन द गैप्स। डेक्स हरण डेक्स इक्वल टू चेयर। व्हाट टाइप ऑफ क्वेश्चन इट? ऑब्जेक्टिव टाइप, अल्टरनेटिव आंसर टाइप, मल्टीपल रेस्पॉन्स टाइप, ओपन एंडेड टाइप। एठारे कौन हम? शिक्षार्थी निज मनरू लिखिब। यहाँ को क्यों प्रकार प्रश्न कहा जाए? मुक्त उत्तरमूलक। नहीं, एठी दे दीची डेक्स हरण डेक्स इक्वल टू 4 माने वस्तुनिष्ठ। वस्तुनिष्ठ यह ऑब्जेक्टिव टाइप। डेक्स हरण डेक्स इक्वल टू डेक्स देथिले शिक्षार्थी निज मनर लिखि ताको आमे मुक्त उत्तरमूलक कहिथांते। एठी कोन हो? वस्तुनिष्ठ, ऑब्जेक्टिव टाइप। नेक्स्ट, क्यों दुईटी संख्यार गुणनात्मक विलोमी मध्य पूर्ण संख्या? द multiplicative in inverse of which two numbers are also integers? एगो शून्य, माइनस एगो शून्य, माइनस एगो एक, एगो दुई। एगो शून्य। नेक्स्ट देखिबा, क्यों उक्ति गणित पाठ खसड़ार उपयोगिता दर्शाऊ नहीं? पाठ्यवस्तु को निर्दिष्ट समय मध्य सारिबारे सहायक अटे। श्रेणी में पाठ केते दूर अग्रगति करिछि जानिबारे साहाय्य करे। शिक्षादान पिला माने केते उपकृत होइछन्ति जानिबारे साहाय्य करे। क्यों मासरे कोन पढ़ा जिवो ताहा जानी हुए। व्हिच स्टेटमेंट डज नॉट इंडिकेट मेरिट ऑफ ए स्कीम ऑफ लेसन? सी। शिक्षादान पिला माने केते उपकृत होइछन्ति जानिबारे साहाय्य करे। इट हेल्प्स इन नॉलेज टू व्हाट एक्सटेंट द स्टूडेंट हैव बीन बेनिफिटेड फ्रॉम टीचिंग। नेक्स्ट, क्यों गाणितिक प्रक्रिया शिक्षादान पाई नापियर खंड व्यवहार करे? संख्या गणना, संख्यार स्थानीय मान, जोग विजोग प्रक्रिया, गुणन प्रक्रिया। गुणन प्रक्रिया, मल्टीप्लिकेशन प्रोसेस। नेक्स्ट, जड़े तृतीय श्रेणी छात्र अधिकांश समय भाग्या भूल करती, यार कारण जानापी क्यों प्रकार मूल्यांकन साहाय्य नेब? निदानात्मक, गठनात्मक, व्यवस्थान, समाप्ति सूचक। समाप्ति सूचक, समेटिव। ए चाइल्ड of class 3 repeatedly makes mistake in division. To know its cause, what type of evaluation should be used? Summative. Next, गणित एकक परीक्षण पाई प्रस्तुत ब्लूप्रिंट रे गोटे स्थान रे 2 और 1 लेखा जाइछि। यह कौन बुझा जाइछि? गोटे प्रश्न और यार मूल्य 2 नंबर, दुईटी प्रश्न एवं प्रत्येक मूल्य 1 नंबर, दुईटी प्रश्न मोट मूल्य 1 नंबर, एमध्य कौन सी नुहे। दुईटी प्रश्न और प्रत्येक मूल्य 1 नंबर। नेक्स्ट,
ଗଣିତ ଶିକ୍ଷଣ ପ୍ରାରମ୍ଭରେ ଶିଶୁ କ'ଣ ଶିଖିବେ? 1ରୁ 10 ଯାଏଁ ସଂଖ୍ୟା କହିବା, 1ରୁ 10 ଯାଏଁ ସଂଖ୍ୟା ଲେଖିବା ସହ କହିବା, 10ଟି ବସ୍ତୁକୁ 1, 2, 3 କରି ଗଣିବା, ପ୍ରତ୍ୟେକ ଅଙ୍କକୁ 10 ଥର ଲେଖିବା। ଗଣିତ ଶିକ୍ଷଣ ପ୍ରାରମ୍ଭରେ ଶିଶୁ କ'ଣ ଶିଖିବେ? ପ୍ରତ୍ୟେକ ଅଙ୍କକୁ 10 ଥର ଲେଖିବା। ରାଇଟିଂ ଇଚ୍ ଡିଜିଟ୍ 10 times। ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟ ପାଠ୍ୟକ୍ରମରେ ଥିବା କେଉଁ ବିଷୟ ସହ ଗଣିତର ସହ ସମ୍ପର୍କ ଅଛି? ସାଧାରଣ ବିଜ୍ଞାନ, ପରିବେଶ ଅଧ୍ୟୟନ, ସାମାଜିକ ପାଠ ଏ ସମସ୍ତ। With what subject in the primary school curriculum has mathematics correlation? General science, environmental studies, social studies, all of these। ଏ ସମସ୍ତ, all of this। Next, ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟରେ ଗଣିତ ପଢ଼ାଯିବା ଉଚିତ କାହିଁକି? Why should mathematics be taught in primary school? ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନରେ ଗଣିତର ବହୁଳ ବ୍ୟବହାର ଥିବାରୁ ଗଣିତୀୟ ଜ୍ଞାନ ବିନା ଉଚ୍ଚଶିକ୍ଷା ଅସମ୍ଭବ। ଗଣିତର ନିଜସ୍ୱ ଭାଷା ଅଛି। ଗଣିତ ଜ୍ଞାନ ବିନା ପାଠ୍ୟକ୍ରମରେ ଥିବା ଅନ୍ୟ ବିଷୟ ବୁଝି ହେବ ନାହିଁ। କାହିଁକି ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟରେ ଗଣିତ ପଢ଼ାଯିବା ଉଚିତ? ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟରେ ଗଣିତ ପଢ଼ାଯିବା ଉଚିତ କାହିଁକି? କାରଣ ଟୁ ମୋଜ୍ ୟୁଜ୍ ଅଫ୍ ମ୍ୟାଥମେଟିକ୍ସ ଇନ୍ ଡେଲି ଲାଇଫ୍। ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନରେ ଗଣିତର ବହୁଳ ବ୍ୟବହାର ଥିବାରୁ। ନେକ୍ସଟ, a plus b ହୋଲ୍ ସ୍କୋୟାର କେତେ? ଏହି ପ୍ରଶ୍ନଟି ଗଣିତ ଶିକ୍ଷାର କେଉଁ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଉପରେ ଆଧାରିତ? ଜ୍ଞାନ, ବୋଧ, ପ୍ରୟୋଗ ଏ ସମସ୍ତ। Knowledge, understanding, application, all of this। ଜ୍ଞାନ, knowledge। ନେକ୍ସଟ, ଜଣେ ଶିକ୍ଷକ 4ଟି ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଚତୁର୍ଭୁଜର ଚିତ୍ର କଲେ। ସେଗୁଡ଼ିକର କୋଣଗୁଡ଼ିକ ମାପ କରି ଚତୁର୍ଭୁଜର 4ଟି କୋଣର ମାପ ମଧ୍ୟରେ ଥିବା ସମ୍ପର୍କରେ ଉପନୀତ ହେଲେ। ସେ ଗଣିତ ଶିକ୍ଷାଦାନ ପାଇଁ କେଉଁ ପଦ୍ଧତି ଅବଲମ୍ବନ କଲେ? ବିଶ୍ଳେଷଣ, ସଂଶ୍ଳେଷଣ, ଆରୋହ ଅବରୋହ। ଆରୋହ, ଇଣ୍ଡକ୍ସନ୍। ନେକ୍ସଟ, ପ୍ରାଥମିକ ସ୍ତରରେ ଜ୍ୟାମିତି ପଢ଼ାଇବା ପାଇଁ କେଉଁ ପଦ୍ଧତି ଅବଲମ୍ବନ କରାଯାଏ? ହ୍ୱାଟ୍ ମେଥଡ଼ ଇଜ୍ ଆଡପ୍ଟେଡ୍ ଫର୍ ଟିଚିଂ ଜିଓମେଟ୍ରି ଏଟ୍ ଦ ପ୍ରାଇମେରୀ ଷ୍ଟେଜ୍? ଏନାଲିସିସ୍ ଆଣ୍ଡ ସିନ୍ଥେସିସ୍, ଇଣ୍ଡକ୍ସନ୍ ଆଣ୍ଡ ଡିଡକ୍ସନ୍, ଏନାଲିସିସ୍ ଆଣ୍ଡ ଇଣ୍ଡକ୍ସନ୍, ଇଣ୍ଡକ୍ସନ୍ ଆଣ୍ଡ ସିନ୍ଥେସିସ୍। ବିଶ୍ଳେଷଣ ଓ ସଂଶ୍ଳେଷଣ, ଆରୋହ ଅବରୋହ, ବିଶ୍ଳେଷଣ ଓ ଆରୋହ, ଆରୋହ ଓ ସଂଶ୍ଳେଷଣ। ଆରୋହ ଅବରୋହ, ଇଣ୍ଡକ୍ସନ୍ ଆଣ୍ଡ ଡିଡକ୍ସନ୍। ନେକ୍ସଟ, କେଉଁଟି ଗଣିତ ପାଠ୍ୟ ପୁସ୍ତକରେ ନଥାଏ? ସମାହିତ ପ୍ରଶ୍ନାବଳୀ, ୱାର୍କ ଆଉଟ୍ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ସ, ଅଭ୍ୟାସ ପ୍ରଶ୍ନାବଳୀ, ପ୍ରାକ୍ଟିସ୍ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ସ, ଶିକ୍ଷଣ ପଦ୍ଧତି, ମେଥଡ୍ସ ଅଫ୍ ଲର୍ଣ୍ଣିଂ, ଜ୍ୟାମିତିକ ଚିତ୍ର ଓ ଗ୍ରାଫ୍, ଜିଓମେଟ୍ରିକାଲ ଫିଗର ଆଣ୍ଡ ଗ୍ରାଫ୍ସ। ଶିକ୍ଷଣ ପଦ୍ଧତି, ମେଥଡ୍ସ ଅଫ୍ ଲର୍ଣ୍ଣିଂ। ନେକ୍ସଟ, ନିମ୍ନରେ ଦିଆଯାଇଥିବା ଗଣିତ ଶିକ୍ଷାଦାନର କେଉଁ ପଦ୍ଧତି ଅଧିକ ଶିଶୁ କେନ୍ଦ୍ରିକ ଅଟେ? Which of the following methods of teaching mathematics is more child centered? ବିଶ୍ଳେଷଣ, ସଂଶ୍ଳେଷଣ, ଆରୋହ ଅବରୋହ, କ୍ରୀଡ଼ା। ଏଥିମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଅଧିକ ଶିଶୁ କେନ୍ଦ୍ରିକ ଅଟେ? କେଉଁ ମାଧ୍ୟମରେ ପଢ଼ାଇଲେ ଶିଶୁଟି ଅଧିକ ସହଜରେ ସେ ଶିକ୍ଷା ଗ୍ରହଣ କରିଥାଏ? କ୍ରୀଡ଼ା, ପ୍ଲେ ୱେ ମେଥଡ଼, ପ୍ଲେ ୱେ। ନେକ୍ସଟ, 30ର ପୂର୍ବବର୍ତ୍ତୀ ଗଣନା ସଂଖ୍ୟାଟି ଡ୍ୟାକ୍ସ। ଏହା କି ପ୍ରକାର ପ୍ରଶ୍ନ? ସ୍ୱଳ୍ପ ଉତ୍ତରମୂଳକ, ସମାପନମୂଳକ, ଚିହ୍ନଟମୂଳକ, ବହୁ ବିକଳ୍ପ। ଦ କାଉଣ୍ଟିଂ ନମ୍ବର ଅଫ୍ ପ୍ରିସିଡିଂ 30 ଇଜ୍ ଡ୍ୟାକ୍ସ। ହ୍ୱାଟ୍ ଟାଇପ୍ ଅଫ୍ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଇଜ୍ ଇଟ୍? ସର୍ଟ ଆନ୍ସର୍ ଟାଇପ୍, କମ୍ପ୍ଲେକ୍ସନ୍ ଟାଇପ୍, ରିକଗ୍ନାଇଜେସନ୍ ଟାଇପ୍, ମଲ୍ଟିପୁଲ୍ ଚଏସ୍। ସମାପନମୂଳକ, କମ୍ପ୍ଲେକ୍ସନ୍ ଟାଇପ୍। ନେକ୍ସଟ, ଦ୍ୱିତୀୟ ଶ୍ରେଣୀର ଗୋଟିଏ ଶିଶୁ ଗୁଣନ ପ୍ରକ୍ରିୟାରେ ବାରମ୍ବାର ଭୁଲ କରୁଛି। ଏହାର କାରଣ ଜାଣିବା ପାଇଁ କି ପ୍ରକାର ପରୀକ୍ଷଣ କରାଯିବ? ଏ ଚାଇଲ୍ଡ ଅଫ୍ କ୍ଲାସ୍ 2 ରେଗୁଲାରଲି ମିଷ୍ଟେକ୍ସ
makes mistake in multiplication? To know its cause, what type of test is to be done? Formative, achievement, unit, diagnostic. ଗଠନମୂଳକ, କୃତି, ଏକକ, ନୈଦାନିକ। ନୈଦାନିକ, diagnostic। ନେକ୍ସଟ, ଜଣେ ଛାତ୍ର ପରିଷ୍କାର ଓ ନିର୍ଭୁଲ ଭାବରେ ଜ୍ୟାମିତିକ ଚିତ୍ର ଓ ଗ୍ରାଫ ଅଙ୍କନ କରିପାରୁଛନ୍ତି। ସେ ଗଣିତ ଶିକ୍ଷଣର କେଉଁ ଲକ୍ଷ୍ୟ ହାସଲ କରିଛନ୍ତି? ଏ ପିପଲ୍ ଇଜ୍ ଏବୁଲ୍ ଟୁ ଡ୍ର ଜିଓମେଟ୍ରିକାଲ ଫିଗର୍ସ ଆଣ୍ଡ ଗ୍ରାଫ୍ସ neatly and correctly. What objective of teaching mathematics has been achieved? Knowledge, understanding, psychomotor, all of these. ଜ୍ଞାନାତ୍ମକ, ବୋଧ, କ୍ରିୟାତ୍ମକ, ଏ ସମସ୍ତ all of these। ସେଇ ଜ୍ଞାନାତ୍ମକ, ବୋଧ ଓ କ୍ରିୟାତ୍ମକ। ତ ଏହା ଥିଲା ମ୍ୟାଥ୍ ପେଡାଗୋଜିର କେତେଗୁଡ଼ିଏ MCQ କ୍ୱେଶ୍ଚନ୍। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ।